ꯃꯌꯥꯝꯕꯨ ꯇꯔꯥꯝ ꯅꯣꯛꯆꯔꯤ ꯉꯁꯤꯗꯤ ꯄꯀꯣꯔꯥ ꯊꯣꯡꯕ ꯌꯦꯡꯃꯤꯟꯅꯁꯤ ꯏꯟꯁꯥꯡꯁꯤꯕꯨ ꯊꯣꯡꯉꯨ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯏꯆꯥꯅꯨꯄꯤꯁꯤꯅ ꯌꯨꯝꯅꯥꯝ ꯔꯦꯕꯇꯤ ꯗꯦꯕꯤ ꯏꯆꯥꯅꯨꯄꯤꯁꯤꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯄꯗꯒꯤ ꯊꯣꯡꯖꯕꯅꯤ ꯑꯗꯣ ꯍꯥꯏꯖꯅꯤꯡꯕ ꯋꯥꯐꯝꯗꯤ ꯑꯍꯜ ꯂꯃꯟꯁꯤꯡꯅ ꯊꯝꯕꯤꯔꯝꯕ ꯄꯀꯣꯔꯥ ꯍꯥꯏꯕꯁꯤ ꯃꯥꯒꯤ ꯇꯣꯉꯥꯟꯕ ꯃꯁꯛ ꯃꯑꯣꯡ ꯑꯃ ꯂꯩꯒꯗꯕꯅꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯍꯧꯖꯤꯛꯇꯤ ꯃꯇꯨꯡꯕꯨ ꯇꯥꯕꯅꯦ ꯃꯆꯤꯕꯨ ꯄꯥꯟꯕꯅꯦ ꯄꯀꯣꯔꯥꯁꯤ ꯃꯑꯣꯡ ꯃꯔꯤꯜ ꯑꯃ ꯏꯅꯥꯏ ꯅꯥꯏꯗꯕꯒꯨꯝ ꯇꯧꯔꯦ तसेंग बोरा थोंबगा पकोरा गासे हुजिता खेनब लेत्रे होटेलदबु ओरो उसोम मेलादबु ओरो ममिंगदि पकोरा अदुम हाइबा अदुगा पुथोरकपुना बोरा थोंबो ओइना पुथोरे 2000 की मतुंग द पोक्पा नुपा मचासिंग पिमचासिंगदि पकोरा करिनो हाइबा मसक खंगमगनि हाइबा थाजद्रे बोरा थोंबसे पकोरा ओइना दम लौनरमनि ngasi कम हाइना पकोरा से नियम चुमना थोंगनि हाइबगी मतांगदा यामना मरिक चुमना ताकपिनबगीदमक्ता चाकसंगदा आइगा रामजोय रेंगहेलगा लैरे आइगा रामजोयदगी अखोइना खंगहौनबा हेहौनबा ngasiगी पकोरा थोंबसी येंगमिनसी अदुदी अखोइ मयाम चाकसंगदा माय ओनसलसी पकोरा होबगी ख्वाइदगी मरु ओरिबसी बेसन थिटपसिनी हिंजे थिटलगा मही हाकदबा अदा तितलिनेति फैयबा अदो अफंगबा अरैबा हापबनी सिंग साबदा हिंजे तिंगबा पोथोनबा दुगा सिंग हजलगा हिंजने खाइगनी उठन तादि पाउदा हिंग साबा खवा दुगा से बेसन थिटपा पोरम ता हातुनेदा बेसन से हान थिटकनेबा नु कइगोदि बेसन की कनो से पोथो हंदोइबा गी हिंगिना थिटोगा थमनी तो थमगा मही देजु खरा हैनी सिदेजु खरा हैदिबा महाव लेनेबको आदि नाकिंग मतुंगा मरुना कुपी अइना कुपी हापकनी याम हापदि कापकत ngamo haba अकोपदि बोरा अमदा मरु अनि हुम गुमबि चांग यावबि चांगदा ये सुदा पे खरा हापबा सुदा पे से चांगिने को हापतोजा याम हाप यादि याम हापदि थाव याम चानी फज फजरो एकी केतलो मीना तुम ग्रा हापनी मै लंबा चानबा तुम जोरे मही दे हापनी ओलो को तुम ग्रा मा थुम सिगी चांग हाकनी याम हाप यादि नगे चांग ये मोरो मको खरा हापनी मोरो खरा हापबा मोरो ngasi चांगिनी अरुगा सानगे नत्रगा सालो यदि मही दे सेम याय सांगो साबा पामगना मही दे फ्राई हापा साबा हाइजे मैथक थांगलगा सानबदु नति को मोरोक साबने गाना हाइजे मोरोक सानिंगा दियाबा जिरा मपुंजे थाव येदे सिनानी फदिगो मरु खरा हाप याय मचल निको सिदे चाइरिसा ए ओखाय पियाले सिना चिंगी सान बने पकोरा मही सेम दोइने थाव से बोरा की तंखाई की चांग लेने भाई दोइने बा आरो सी तै गिति मपान खरन नेमे रोपतो दि मपान खर वांग याबा ना बोरा दुगी तंखाई ओइ याबा चांग से अदुना खाबै गुमना थारगा येंबा अदुगा थाव से बैलेंस पाननी
ꯆꯞ ꯃꯥꯟꯅꯅ ꯕꯦꯂꯦꯟꯁꯇꯨ ꯁꯦꯝꯃꯒ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯋꯥꯡꯕ ꯈꯣꯠꯄ ꯑꯗꯩ ꯀꯩꯒꯨꯝꯕ ꯕꯦꯂꯦꯟꯁꯇꯨꯅ ꯅꯦꯝꯈꯤ ꯇꯥꯔꯒꯗꯤ ꯄꯩ ꯇꯥꯔꯒꯗꯤ ꯊꯥꯎ ꯆꯥꯎꯕꯔꯣꯝꯗꯒꯤ ꯁꯨꯝ ꯊꯥꯗꯔꯛꯇꯣꯏꯅꯦꯕ ꯊꯥꯎꯗꯣ ꯁꯨꯝ ꯄꯨꯔ ꯂꯥꯛꯅꯕ ꯄꯀꯣꯔꯥ ꯍꯧꯕꯒꯤꯗꯤ ꯁꯤꯒꯤ ꯇꯩ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯄꯣꯠꯁꯛꯁꯦ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒꯗꯤ ꯑꯇꯣꯞꯄꯅ ꯇꯧꯕ ꯌꯥꯗꯦꯀꯣ ꯈꯥꯡ ꯅꯨꯡ ꯑꯃ ꯀꯔꯤꯝ ꯌꯥꯗꯦ ꯊꯥꯎ ꯁꯥꯕꯒꯤ ꯆꯥꯡ ꯌꯦꯡꯉꯅꯤ ꯑꯗꯨꯒ ꯄꯨꯔꯥ ꯌꯥꯝ ꯁꯥꯕ ꯅꯠꯇꯕ ꯃꯌꯥꯏ ꯑꯣꯏꯔꯞ ꯁꯥꯕꯗꯣ ꯃꯌꯥꯏ ꯑꯣꯏꯔꯞ ꯁꯥꯕ ꯃꯇꯝꯗ ꯕꯣꯔꯥ ꯊꯥꯗꯗꯣꯏꯅꯤ ꯊꯥꯎꯁꯦ ꯁꯥꯕꯒꯤ ꯆꯥꯡꯁꯦ ꯕꯦꯂꯦꯟꯁ ꯃꯥꯟꯅꯅꯕ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯁꯤꯟꯗꯣꯛꯑꯅꯦꯕ ꯑꯗꯨꯒ ꯌꯥꯝ ꯁꯥꯕ ꯌꯥꯗꯦ ꯃꯥꯗꯤ ꯌꯥꯝ ꯁꯥꯔꯗꯤ ꯃꯄꯥꯟ ꯀꯥꯔꯒ ꯃꯅꯨꯡ ꯃꯨꯜꯂꯣꯏ ꯍꯥꯏꯕ ꯑꯗꯒꯤ ꯃꯦꯗꯤꯌꯝ ꯑꯣꯏꯅ ꯁꯥꯔꯛꯄꯁꯤꯗꯩꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯊꯥꯗꯔꯕ ꯕꯣꯔꯥꯁꯦ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯏꯁꯤꯡ ꯈꯤꯛꯏꯁꯦ ꯊꯥꯎ ꯕꯣꯔꯥꯁꯦ ꯊꯥꯎ ꯋꯥꯡꯈꯠꯂꯛꯄꯗ ꯆꯠꯂꯥꯎ ꯆꯦꯡꯁꯤꯜꯍꯧꯅꯕ इसिंग खिगला थाव पाखली हंधग्रकांदा चेंगा लेहौरनेबा तो माइसे सिदैदा मखान सेंगैजे लेदा अखोने इसिंग खिजेना थाइनि गे हलमदिन हौदा बोरादा ममाइ चामदो मोह मोह लेदो अदुजु ओइबा अदुगा थाव gi बेलेंस तो अदुजु चाबा अदुने दि मखरा ओनबि यारे मखरा ओनबसे कनागुमना वासेना ओनबा यावी कनागुमना झरपना खाबिन ओनबा यावी कनागुमना सेगमना ओनबा यावी सिना युमगिना चेगन ओले अदो मागी हैनबगी मखा पोले बोरा मखरा ओनबदा खाबैन ओनगनी वाचेन ओनगनी चेगन होगनी हाता अककनब नियम लेते हाबा कोना फजान की सुमाय तौरगा अदुम नमधलगा मोंग सेम याय माना ओ सुमाय सेम याय तो बोरा की मुनबगी चांगसे समानबा मतमदा मुल्लो ओयेबा अमन खरा हानबा अमन खितंग तपथाबा लैनी अदो खोइना सुम मखदा ओला ओलागा येंगागा अमुन मुनबगे सुम लौथोखिबा खोथगिबा अदगी अखोइना खोथाबा मतमदा पलांगुंबा जालीगी कोंबाकुमदा खोथाबा फै अदुदि करिगिनो हति थावदो सुमधरको थावदो जु मांद्रे अदुगा बोरादो नप्त्रे को अदुबो सिदी युमदा तौबनिना पोखमदा दुम खोथारगे अमुन अमुन बखलगा बोरा होदा मै याम कनबा याते हाइसे मै हे कनबदा मपान कारगा मनुंग मुलोयबा मै खरा पिकने लौबीबा अदुगा मागी मुनबगी चांगी योरगदी मै दु खिसंग हापकटपा लेखटपा कसु कायब लेते अहानबदा मै लेखलती मपान कारगा मनुंग मुलोयबा सी चांगी योरदी खोथाबीबा यारे खोथाबदा जालीगी कोपा नत्रगा पोलांगुमदा खोथाबियो थाव बिनबा सिने युमगिना दुम को पोखमदा खोथारगे हुजी मई लाक्त्रे को सिदा ngalise koi battery yawi mathanda nganjabi bulb to adu hapa dura nganbani sini ko pakora se mong se pakora na halamana thami se si chaptana tana ba tawgadawni mora mong hapen malga matona ni pakthoga mayai jengjalise si hujikti tanadre ado si chapchana tana ba hawgadawni pakora sina tan atop mong leite ko sina khang sida pakora mahi semdoni pakora gi mahi chongbi थाव से तैदुना यामना थाव हिदुना याम मोसनदा दिसि सिना बा याय अदुगा यामना मोट खगना के ताव बखरबदा सिनारगा अतोबा थाव हन बाइबीबा यामना मोट खगदी बोरा होगिबगी तैदो थाव तो सिना बा याय थाव यई दोरे हुजी तेजपता से थाइने हलमन खैना सुमाइना अहानबदा यैनरमे
अदुबु अहमदी येबुदी मार कारगदी मनम मानी जिरा येबीबा अदुगो मरु येबीबा अदगी मरोइजे मरोइ नपापी मारा येबीबा नाकुपी हापीबा याय मरोइ नाकुपी नापापी मारा अदुगा पाकुराददी तिलौ चनमदी सिनरगा ओखाइदीबको हिंगे कनागुमना थावदे हिंग मरु ओइना हैयैरगा तौबु यावी अदुबु मरु यावजी करिगुमा अखोइना तुंबा तोइबा ngamdragadi मचे यावगम यावबनिना चप चाबीदे अखोइ थिटलगा मही हापरान हैबिना फै थाइने गावदे खुथोंनो खरा खरा खेनरबनिना सेदु ngौबीबको खाबै मनिंग नमखाइरगा अखोइना मरोइ ngौबदा खाबै मनिंग नम्मिसिना मरुगी मनुंग यावबा सेलदो अदो थुगाइबीबा हाइबदी मागी माहौदो पुथोपा तुमना मतोन समानि ngौरदी माहौ खोपा ngamde haba मरोइसिना मचु खितंग ओनजलकपा हापो जंगपनि खामनेसिमा खरा हापीरबको खामनेसिमा खरा बना होरेन हिंग हाप याय सेमसे यावनबा खामनेसिमा तुम ओखाइबीबा अखोन हापदबा खामनेसिमबी तानसे 50% अमना नमखारगा तोहेलाबा 50% अमना मही हापगान हापा मचे मचे उनबा सेदुम तोइनबा तुम नमखाइबी यायको खामनेसिमबे अदगी खामनेसिमबेना खरा मुलकपा मतांग दैना हाफम थोपा मागी मचु हापीरनी मचु हापनी अदुगा मागी सांग वाटपदुना मही हापगान मु खरा सेब याय अवारपा मोंग थाबा है बेसन खरा हाकनी हाकदोइबा बेसन से nga ताउ मही दे उता दे खरा हेनगनेबा अदुगा बोरा मही दे खरा पारप चलांगदबा यामना हेन हापे याम नंगन बा यादबा ओखाइबिरनी को अदगी मोरो मको हापीरनी मोरो मको से याम ngन हापदी हारकनी हाबा अदुना मोरो मको से खरा हापसेगे अदु अथेकपगुम कइगुमना मही हापसेगे सी चांगे हापबको अदुगा मागी चांदुदी अखोने इजांग याम यामदगी मतु इना अखोने हापकनी कम्बाइनेशन येंगा अदुगा मोरो हापकरे खामेसिम तोइखरे मरोइ मुल्ले अदु बतारगदी अखोने साइ मही थोंगलबी दमकता सौदोलगा थमदिबा सिंगी दे फुटपा मही से सिजे हजन बिरबको चांगो असु यारे बराज लुप याबै चांगो मसी हाने सौदोको ओइगदबा सौदोपा अखोना मु हाइगी मही तो सौगी मही तो अमुकना अखोने सौदोहलनी sai kamen sinba do tangkai ma 50% ma ngau kre 50% ma supai na hapa yai adu ko ngasai gi akhoi bora ma hi lobu se akhoi yum do oi bagi singi sawalaga tawbani adu ko yam na toropa soki matang oi chara gadi ka mahi gumba sina oi okra mahi je ka te mahi kai ko phangdra ga na akhoi na mangan mapum ti thobu do khara khai do ga akhoi sawalle adu ga hape adi kari gumba mangan ju phangdra ba काकतसु यावदबा तारगदे अतोपा हवाई मसुम इहा मसुम खरा साग मसुमगुंबा हंगाम मसुमगुंबा हाप याय अरुगा तसेंबा लेत्रगना सिंगी जी छौदोलगा मही हाना कोइना थोंगथोगा सुमाइना थोंगथोगा मही सेंबी याय अरुगा पाकुरागी खोइ चानाबती काकतक महीना चानै अरुगा मागी हापसु खामेसिमना चानै अरुगा बोराजिना पाकुरा नतबा बोरा जाना ओरमबा तारगदी सौगीना मु चानै माइ मही से मागी हाकदब पोसे अरुगा मागी मचुमजिना मु बोरा जान ओरगदी सगुलाई gi मचुम तौwi सगुलाई खरा बुज हापि कुने साइबदे केदे केदे लाउन बा अदुबु सिदी पाकुरा gi ओइबनिना पाकुरा gi मरमदा हाइजरके मरुजान गुम्बा
ꯑꯗꯒꯤ ꯕꯣꯔꯥ ꯁꯥꯍꯟꯒꯨꯝꯕꯗꯤ ꯃꯇꯥꯡꯁꯤꯗ ꯄꯟ ꯃꯇꯥꯡ ꯆꯥꯗ꯭ꯔꯦ ꯑꯗꯒꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯃꯍꯤꯁꯤꯒꯤ ꯆꯥꯡ ꯌꯦꯡꯉꯒ ꯊꯨꯝ ꯍꯥꯞꯀꯅꯤ ꯊꯨꯝ ꯍꯥꯞꯀꯅꯤ ꯑꯗꯣ ꯕꯣꯔꯥꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯊꯨꯝ ꯍꯥꯟꯅ ꯍꯥꯞꯈ꯭ꯔꯕꯅꯤꯅ ꯃꯍꯤꯗꯒꯤ ꯆꯥꯡꯁꯤꯗꯪ ꯍꯥꯞꯀꯅꯤ ꯍꯥꯏꯕ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯊꯨꯝꯁꯦ ꯑꯗꯨꯒ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯕꯣꯔꯥꯗ ꯊꯨꯝ ꯅꯧꯔꯝꯕ ꯇꯥꯔꯒꯗꯤ ꯑꯗꯨꯒꯤ ꯌꯥꯎꯅ ꯍꯥꯞꯀꯅꯤ ꯁꯤ ꯍꯥꯞꯆꯤꯟꯖꯔꯒꯦ ꯊꯨꯝꯁꯦ ꯑꯗꯨꯒ ꯋꯥꯠꯄ ꯋꯥꯠꯇꯕꯗꯤ ꯀꯣꯟꯅ ꯑꯗꯨꯝ ꯁꯦꯝꯕꯁꯨ ꯌꯥꯏꯀꯣ ꯆꯥꯡꯒꯤ ꯃꯇꯨꯡ ꯏꯟꯅ ꯃꯣꯔꯣꯛ ꯑꯇꯦꯛꯄꯁꯦ ꯍꯥꯟꯅ ꯉꯧꯕꯗ ꯍꯥꯞꯄꯒꯗꯤ ꯃꯥꯗꯤ ꯑꯇꯦꯛꯄꯅꯤ ꯀꯥꯒꯜꯂꯤ ꯕꯣꯔꯥ ꯃꯍꯤꯒꯤꯗꯃꯛꯇꯗꯤ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯃꯍꯤ ꯊꯣꯡꯉꯀꯥꯟꯗ ꯍꯥꯞꯄꯤꯕꯀꯣ ꯐꯗꯤꯒꯣꯝ ꯈꯔ ꯆꯥꯏꯕꯤꯔꯅꯤ ꯁꯧꯔꯤꯉꯩꯁꯤꯗꯩꯗ ꯑꯗꯨꯒ ꯍꯣꯔꯦꯟ ꯂꯣꯏꯔꯛꯄꯗ ꯑꯃꯨꯛ ꯍꯥꯞꯀꯅꯤ ꯑꯗꯨꯒ ꯄꯀꯣꯔꯥ ꯃꯇꯨꯝꯁꯦ ꯊꯥꯗꯕꯤꯕ ꯌꯥꯏ ꯑꯗꯨꯒ ꯀꯨꯏꯅ ꯁꯧꯔꯒꯗꯤ ꯃꯥꯗꯤ ꯑꯃꯨꯛ ꯀꯥꯏꯈꯤꯅꯦꯕ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯁꯤ ꯊꯥꯗꯕꯤꯔꯕ ꯉꯥꯏꯍꯥꯛ ꯁꯧꯍꯜꯂꯒ ꯌꯥꯔꯦ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯌꯦꯡꯉꯒ ꯆꯥꯡꯗꯨ ꯌꯦꯡꯉꯒ ꯑꯗꯨꯒ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯄ꯭ꯔꯣꯒ꯭ꯔꯥꯝ ꯑꯆꯧꯕ ꯎꯁꯣꯞꯀꯨꯝꯕ ꯀꯩꯒꯨꯝꯕ ꯃꯇꯝꯗꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯕꯣꯔꯥꯁꯦ ꯌꯥꯝ ꯀꯨꯏꯅ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯁꯧꯍꯟꯗꯦ ꯃꯔꯝꯗꯤ ꯇꯣꯏꯈꯤꯅꯤ ꯍꯥꯏꯗꯅ ꯑꯗ ꯉꯥꯏꯍꯥꯛ ꯇꯥꯏꯃꯤꯡ ꯌꯦꯡꯉꯒ ꯁꯨꯝ ꯃꯇꯝꯗ ꯊꯥꯗꯕ ꯌꯥꯔꯤ ꯍꯥꯏ ꯀꯥꯟꯗꯨꯗꯩꯗ ꯊꯥꯗꯩ ꯑꯗꯣ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯁꯤꯗꯅ ꯌꯥꯝꯁꯨ ꯌꯥꯝꯗꯕ ꯌꯨꯝꯒꯤꯁꯨ ꯑꯣꯏꯕꯅꯤꯅ ꯍꯥꯟꯅ ꯊꯥꯗꯔꯒꯁꯨ ꯑꯀꯥꯏꯕ ꯂꯩꯇꯦ ꯍꯥꯟꯅ ꯊꯥꯗꯕꯒꯤ ꯀꯥꯟꯅꯕ ꯑꯃꯅ ꯃꯅꯨꯡꯗ ꯁꯧꯕꯁꯤꯗ ꯆꯪꯉꯦ ꯍꯥꯏꯕ ꯃꯍꯥꯎ ꯃꯊꯨꯝ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯍꯥꯞꯄꯤꯕ ꯉꯁꯥꯏꯒꯤ ꯃꯔꯨ ꯃꯔꯥꯡ ꯊꯥꯎꯒꯤ ꯃꯔꯦꯛ ꯁꯨꯝꯕ ꯃꯌꯥꯝꯗꯨ ꯌꯥꯝꯕ ꯑꯗꯒꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯂꯣꯏꯁꯤꯜꯂꯛꯀꯦ ꯍꯥꯏꯕ ꯃꯇꯝꯗ ꯐꯗꯤꯒꯣꯝ ꯍꯥꯞꯆꯤꯟꯕꯤꯔꯦ ꯑꯗꯒꯤ ꯖꯤꯔꯥꯗꯤ ꯉꯁꯥꯏ ꯊꯥꯎꯒꯤꯕꯗ ꯍꯥꯞꯈ꯭ꯔꯦ ꯑꯗꯒꯤ ꯐꯗꯤꯒꯣꯝ ꯃꯔꯨ ꯍꯧꯖꯤꯛ ꯙꯅꯤꯌꯥ ꯄꯥꯎꯗꯔ ꯃꯆꯜ ꯍꯥꯏꯖꯔꯒꯁꯨ ꯃꯥꯏ ꯙꯅꯤꯌꯥ ꯄꯥꯎꯗꯔꯅꯤ ꯙꯅꯤꯌꯥ ꯄꯥꯎꯗꯔꯁꯦ ꯍꯥꯞꯄꯤꯔꯦꯕꯀꯣ ꯔꯦꯗꯤꯃꯦꯗ ꯁꯨꯕꯁꯨ ꯌꯥꯏ ꯄꯦꯀꯦꯠꯁꯨ ꯌꯥꯏ ꯑꯗꯨꯒ ꯀꯤꯆꯟ ꯀꯤꯡꯁꯦ ꯏꯟꯁꯥꯡ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛꯇ ꯍꯥꯞꯄ ꯌꯥꯔꯦ ꯑꯗꯨꯒ ꯑꯇꯣꯞ ꯑꯇꯣꯞꯄ ꯃꯥꯏ ꯃꯁꯥꯂꯥꯗꯤ ꯃꯥꯏ ꯇꯣꯉꯥꯟꯅ ꯂꯩ ꯑꯗꯨꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯃꯥꯒꯤ ꯍꯥꯞꯈꯤꯕ ꯃꯌꯥꯝꯗꯣ ꯃꯄꯨꯡ ꯐꯥꯅꯕ ꯑꯣꯠꯈꯥꯏꯕꯤꯔꯅꯤ ꯁꯤꯒꯤ ꯃꯇꯥꯡꯗ ꯑꯩꯅ ꯄꯟꯖꯅꯤꯡꯕ ꯑꯃꯅ ꯁꯔꯦꯡ ꯊꯣꯡꯕꯒꯤ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯗꯨꯗ ꯑꯗꯨ ꯊꯥꯛꯇꯦ ꯑꯗꯥ ꯊꯥꯛꯇꯦ ꯑꯗꯨ ꯋꯥꯠꯂꯦ ꯑꯗꯨꯝ ꯇꯧꯏ ꯍꯥꯎꯔꯣꯏ ꯈꯣꯠꯂꯣꯏꯅ ꯌꯥꯝꯅ ꯀꯅꯥꯒꯨꯝꯕꯁꯤꯡꯅ ꯍꯥꯏꯕꯤꯔꯛꯑꯦ ꯑꯗꯨꯕꯨ ꯃꯗꯨꯒꯤ ꯄꯥꯎꯈꯨꯝ ꯑꯣꯏꯅ ꯑꯩꯅ ꯍꯥꯏꯖꯅꯤꯡꯕꯗꯤ ꯑꯩꯅ ꯎꯠꯆꯔꯤꯕ ꯊꯣꯡꯕ ꯊꯥꯛꯄꯒꯤ ꯚꯤꯗꯤꯑꯣ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛꯁꯤ ꯑꯩꯒꯥꯁꯤꯡꯅ ꯌꯥꯅꯔꯕ ꯈꯨꯊꯣꯡꯅꯤ ꯑꯗꯣ ꯀꯣꯃꯦꯟ ꯇꯧꯕꯤꯔꯛꯂꯤꯕꯁꯤꯡꯁꯤꯗꯤ ꯑꯩꯒꯥꯗꯤ ꯑꯃꯠꯇ ꯌꯥꯎꯗ꯭ꯔꯦ ꯈꯦꯇ꯭ꯔꯤꯃꯌꯨꯝꯒꯨꯝꯕ ꯃꯌꯥꯡꯂꯝꯕꯝꯒꯨꯝꯕ ꯌꯨꯝꯅꯥꯝꯒꯨꯝꯕ ꯉꯥꯛꯇ ꯑꯣꯏꯅ ꯇꯧꯏ ꯑꯗꯣ ꯁꯣꯝꯗ ꯑꯩꯅ ꯍꯥꯏꯖꯅꯤꯡꯕꯗꯤ ꯁꯣꯝꯒꯤ ꯈꯨꯊꯣꯡꯒ ꯑꯩꯒꯥꯒꯤ ꯈꯨꯊꯣꯡꯒ ꯈꯦꯠꯅꯕ ꯈꯔ ꯂꯩꯔꯝꯒꯅꯤ ꯑꯗꯨꯅ ꯑꯣꯏꯔꯝꯒꯅꯤ ꯍꯔꯤꯕꯣꯞꯁꯦ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯑꯀꯪꯕ ꯂꯩꯔꯒꯗꯤ ꯑꯀꯪꯕ ꯍꯥꯞꯄꯤ ꯇꯤꯡꯊꯣꯛꯑꯒ ꯄꯣꯛꯊꯣꯛꯍꯜꯂꯒ ꯀꯅꯥꯒꯨꯝꯕꯅ ꯍꯔꯤꯕꯣꯞꯁꯦ ꯃꯀꯛ ꯃꯀꯛ ꯃꯆꯥ ꯃꯆꯥ ꯍꯥꯞꯄꯤꯕ ꯌꯥꯎꯋꯦ ꯑꯗꯨꯅ ꯃꯥꯒꯤ ꯑꯁꯣꯏꯕꯁꯤꯅ ꯀꯩꯅꯣꯗ ꯍꯔꯤꯕꯣꯞ ꯍꯩꯅꯗꯕ ꯃꯤꯗ ꯇꯥꯔꯨꯔꯒꯗꯤ ꯃꯗꯨ ꯍꯦꯛ ꯁꯥꯏꯔꯨꯕ ꯈꯣꯠꯂꯨꯕ ꯌꯥꯎꯔꯒꯗꯤ ꯀꯝꯄ꯭ꯂꯦꯟ ꯂꯩ ꯍꯩꯅꯗꯦꯗ ꯑꯗꯨꯅ ꯍꯔꯤꯕꯣꯞ ꯍꯥꯞꯄꯤꯁꯤ ꯀꯩꯒꯤꯗꯃꯛꯇꯅꯣ ꯍꯥꯏꯕ ꯇꯥꯔꯒꯗꯤ ꯃꯥꯒꯤ ꯃꯅꯝ ꯔꯁ ꯂꯧꯅꯕꯒꯤꯗꯃꯛꯇꯅꯤꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯃꯁꯨꯡ ꯑꯣꯏꯅ ꯍꯥꯞꯆꯔꯦ ꯑꯗꯣ ꯀꯪꯉꯕꯅꯤꯅ ꯉꯥꯛꯇꯪ ꯇꯤꯡꯊꯣꯛꯆꯔꯒ ꯍꯔꯤꯕꯣꯞ ꯍꯥꯞꯆꯔꯦ ꯑꯗꯣ ꯁꯤꯅ ꯃꯥꯒꯤ ꯀꯥꯟꯅꯕꯁꯤꯅ ꯃꯅꯝ ꯂꯧꯕꯅꯤꯅ ꯀꯅꯥꯒꯨꯝꯕꯅ ꯆꯥꯅꯤꯡꯗꯕ ꯌꯥꯎꯔꯒꯁꯨ ꯈꯟꯗꯣꯛꯄꯤꯕ ꯌꯥꯔꯦ ꯄꯥꯝꯖꯔꯒꯁꯨ ꯃꯁꯤ ꯆꯤꯛꯑꯒ ꯆꯥꯕ ꯌꯥꯔꯦ ꯑꯗꯨ ꯌꯥꯝ ꯀꯨꯞꯅ ꯁꯣꯏꯔꯒ ꯍꯥꯞꯄꯁꯦ ꯕꯣꯔꯥꯗꯁꯨ ꯍꯥꯞꯄ ꯌꯥꯎꯏ ꯑꯗꯨꯒ ꯃꯍꯤ ꯊꯣꯡꯕꯗꯁꯨ ꯍꯥꯞꯄ ꯌꯥꯎꯏ ꯑꯗꯣ ꯍꯩꯅꯗꯕ ꯃꯤꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯁꯨꯝ ꯊꯦꯡꯅꯖꯕꯗ 90% ꯀꯝꯄ꯭ꯂꯦꯟ ꯇꯧꯏ ꯍꯩꯅꯗꯦ ꯍꯔꯤꯕꯣꯞ ꯆꯥꯁꯤꯜꯂꯨꯏ ꯍꯥꯏꯗꯅ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯆꯥꯎꯅ ꯃꯁꯨꯡ ꯑꯣꯏꯅ ꯍꯥꯞꯄꯗꯤ ꯅꯥꯀꯜ ꯑꯅꯤꯃꯛꯇ ꯑꯀꯥꯏꯕ ꯂꯩꯇ꯭ꯔꯦ ꯍꯥꯏꯕ ꯑꯆꯥꯕ ꯃꯤꯒꯤꯁꯨ ꯆꯥꯗꯕ ꯃꯤꯒꯤꯁꯨ ꯑꯆꯥꯕ ꯃꯤꯅ ꯆꯤꯛꯅ ꯆꯥꯔ ꯌꯥꯔꯦ ꯆꯥꯗꯕ ꯃꯤꯅ ꯈꯟꯗꯣꯛꯄꯤꯕ ꯌꯥꯔꯦ ꯑꯗꯒꯤ ꯁꯤꯡ ꯈꯔ ꯑꯃ ꯍꯥꯞꯆꯒꯦ ꯁꯤꯡꯗꯤ ꯌꯥꯝ ꯉꯟꯅ ꯍꯥꯞꯄꯨꯗ꯭ꯔꯒꯁꯨ ꯁꯣꯟꯊꯔꯝꯗꯥꯏ ꯊꯥꯡꯊꯔꯝꯗꯥꯏ ꯉꯥꯛꯇꯪ ꯉꯥꯏꯕ ꯃꯇꯝꯗ ꯐꯗꯤꯒꯣꯝꯒꯨꯝꯕ ꯁꯤꯡꯒꯨꯝꯕꯗꯤ ꯍꯥꯞꯅꯩꯀꯣ ꯑꯗꯨꯒ ꯐꯗꯤꯒꯣꯝꯁꯨ ꯌꯥꯝ ꯌꯥꯝꯃꯒꯗꯤ ꯑꯍꯥꯟꯕ ꯃꯍꯤ ꯁꯧꯒꯠꯂꯛꯄꯗ ꯇꯪꯈꯥꯏ ꯑꯃ ꯍꯥꯞꯄꯤꯕ ꯑꯗꯨꯒ ꯕꯣꯔꯥꯒ ꯄꯨꯜꯂꯀꯥꯟꯗ ꯃꯔꯨ ꯃꯔꯥꯡ ꯆꯥꯏꯔꯀꯥꯟꯗ ꯑꯃꯨꯛ ꯍꯥꯞꯄꯤꯕ ꯑꯗꯨꯒ ꯁꯤꯒꯤ ꯃꯇꯥꯡꯁꯤ ꯌꯧꯔꯒꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯍꯥꯏꯐꯦꯠ ꯕꯣꯔꯥ ꯑꯃ ꯂꯧꯈꯠꯂꯒ ꯃꯥꯒꯤ ꯄꯣꯞꯄ꯭ꯔꯥ ꯄꯣꯞꯇꯕ꯭ꯔꯥ ꯍꯥꯏꯐꯦꯠ ꯌꯦꯡꯉꯅꯤ ꯑꯗꯨꯒ ꯃꯥꯗꯤ ꯍꯦꯟꯖꯜꯂꯒꯗꯤ ꯂꯣꯏꯅꯃꯛ ꯕꯦꯁꯣꯟ ꯑꯣꯟꯈꯤꯅꯤ ꯇꯣꯏꯈꯤꯅꯦꯕ ꯁꯤꯒꯤ ꯆꯥꯡꯁꯤ ꯂꯩꯔꯒꯗꯤ ꯑꯃꯨꯛ ꯍꯥꯞꯆꯤꯜꯂꯒ ꯊꯝꯕ ꯃꯇꯝꯗ ꯑꯁꯥꯕꯗꯨꯗ ꯄꯣꯛꯊꯣꯔꯛꯑꯅꯤ ꯑꯗꯨꯒ ꯄꯀꯣꯔꯥ ꯍꯥꯏꯗꯤ ꯃꯄꯨꯡ ꯐꯥꯕꯗ ꯑꯣꯏꯔꯅꯤ ꯑꯗꯨꯒ ꯑꯃꯨꯛ ꯍꯣꯔꯦꯟ ꯑꯃꯨꯛ ꯆꯥꯔꯀꯥꯟꯗ ꯑꯃꯨꯛ ꯌꯦꯡꯉꯁꯤ ꯍꯧꯖꯤꯛꯀꯤ ꯑꯣꯏꯅꯗꯤ ꯕꯣꯔꯥ ꯍꯧꯕꯒꯤ ꯃꯇꯥꯡꯗꯤ ꯂꯣꯏꯔꯦ ꯃꯨꯊꯠꯆꯔꯒꯦ